त रायपुरहिन, ए रहा तोर दूसरा प्रश्न तोर कंप्यूटर स्क्रीन में। एक ठन मस्त वाला चमचमाती हुई स्टील के बटकी बर। ए दद्दा, फिर से बेकार वाला इनाम। जय जोहार देवी अउ सज्जनों, आप सब झन के एक बार फिर से स्वागत हे हम सबके अपन शो छत्तीसगढ़ी केबीसी मा। त आज के शो होने वाला हे काफी जोरदार, काबर कि आज हमर मन संग हे रायपुरहिन अउ ओकर पूरा परिवार। तेकरे सेती कहत हों, ए वीडियो ला शेयर करहू बारंबार। अउ आप सब्बो झन ला मोर डहन ले सादर जय जोहार, जय जोहार, जय जोहार। ले न गा, होगे भइगे, जल्दी शुरू कर। कतका बेर शो शुरू होही कि देखत देखत ओदे डॉक्टर के नींद पर गे। लेकिन अतका बेर ले तुंहर शो शुरू नी होय हे। हाँ गा, ले न जल्दी शुरू करो। हाँ बे, करत तो हों। रायपुरहिन अतका बेर ले नी आय हे, तेला मैं कइसे कर डरों? का मिही एके झन शुरू कर डरों? मिही अपने आप ला प्रश्न पूछूं अउ मिही अपने आप से उत्तर दूं। हाँ, हाँ, त बुला नी सकस काई? हाँ बे, बुलात तो हों का। ए वो, रायपुरहिन, कहाँ, जल्दी आ ना, शो शुरू होवत हे। आ तो रही हूँ गा, एक कनिक पाउडर घलोक लगाने नहीं देते हैं। मैं टीवी में आऊंगी और पाउडर नहीं लगाए रहूंगी तो सब लोग देखेंगे तो क्या बोलेंगे, हैं? चार समाज के बीच में मेरा फभीता नहीं हो जाएगा क्या? देख तो, टीवी में आ रही है और एक कन पाउडर घलोक लगा नहीं सकी करके। तुम्हारा शो एक कन देरी हो जाएगा तो चल जाएगा, लेकिन मैं पाउडर नहीं लगाऊंगी तो नहीं चलेगा भाई। ले माताराम, मोरे से गलती होगे। जा, अउ तैयार हो के आबे त आ जा, मैं तोर तैयार होत ले रुकत हों ए करा। अउ क्या तैयार होंगी, हैं? अउ क्या तैयार होंगी? आ तो गई, अब पूछो ना, चालू करो अब। अरे जकाड़ो नी तो, जल्दी से नी आ सकत रहे, सबो झन तोला देखत बइठे हे ए करा। तो आ तो गई क्या जी, चालू करने तो बोल रही हूँ। हाँ हाँ ठीक है, चल गा चालू कर, जल्दी चालू कर भाई। तो संगवारी हो, ये सब ला मारथन इग्नोर अउ बढ़थन अपन प्रोग्राम के ओर। एती ओती चारों कोती, एती ओती चारों कोती, हमन घूमबो इन फरफट्टी। त आज हमन फिर से हाजिर हन हम सबके अपन शो कौन बनेगा करोड़पति। त चल वो रायपुरहिन, ओ डहन के सीट में ते बइठ, अउ ए डहन के सीट में मैं बइठत हूँ। मैं जो भी प्रश्न पूछूं तोला, वो तोर डहन के कंप्यूटर में दिखही, उही देख के उत्तर बताना है, ठीक है? हाँ ठीक है। अउ चल, मैं खेल शुरू करे से पहिली तोला सब चीज नियम के बारे में बता देथों। नहीं नहीं, कोई नियम वियम के बारे में बताने की जरूरत नहीं है। मेरे सब नियम के बारे में पहले से पता है। हमरो घर टीवी है, तो मैं भी उसी में कौन बनेगा करोड़पति देखती हूँ, तो मेरे सब पता है। हाँ, तो ये तो बढ़िया बात है। चल चल, फिर सीधा शो शुरू करथन। हाँ, त रायपुरहिन, ए रहा तोर पहला सवाल तोर कंप्यूटर स्क्रीन में। पूरा एक ठन नवा वाला सेग्घो चमचमाती सोल्ड खरहेरा बाहरी बर। फिर मैं खरहेरा बाहरी को क्या करूंगी, हैं? क्योंकि हम लोग का घर तो टाइल्स वाला है। हाँ, त ते नी लेगस त मोला दे देबे। साला भले होस्ट वाला सीट में बइठ गे हस, लेकिन तोर जिछुट्टीपना आज ले नी गिस। अबे साला बोल्डर मुंह का आदमी, ते चुपचाप बइठ बेटा, बता देहूँ, नहीं खिड़की के ऊपर फेंकवा दूहूँ। लेव ना गा, जल्दी जल्दी पूछो। हाँ ठीक है, पूछत हों। ए रहा तोर पहला सवाल तोर कंप्यूटर स्क्रीन में। माई लोगन मन तीजा उपास काबर रथे? वाय माई लोगिन रहिंग इन तीजा उपास? ऑप्शन ए, लुगरा पाए बर। ऑप्शन बी, तीजा के बिहान दिन कोट कोट ले खाए बर। ऑप्शन सी, पति के लंबा उमर बर। या ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। वाओ, ये तो एकदम सरल है, इसको तो कोई भी बता सकता है, हैं? हाव हाव, एला त कोई भी बता दिही। लुगरा पाए बर तो रथे। लुगरा पाए बर नहीं गा, तीजा के बिहान दिन कोट कोट ले खाए बर रथे। अबे साला बोल्डर मुंह का आदमी, तोला पूछे हों का बे, तोला बताए का जरूरत है? ते रथस का बे साला तीजा उपास? ले ना गा, चिल्लाओ मत, उन लोग तो गलत बता रहे हैं वैसे भी। हाँ हाँ ठीक है, ले ते सही जवाब बता। तीजा उपास ना पति के लंबी उम्र के लिए रखा जाता है, मतलब ऑप्शन सी सही है, ऑप्शन सी में ताला लगा दिया जाए। एकदम कंफर्म है, ताला लगा दो। हाँ ठीक है, लगा दीजिए। तो कंप्यूटर महाशय, ऑप्शन सी में ताला लगा दिया जाए। तब बधाई हो रायपुरहिन, आप जीत चुके हो पूरा एक ठन सेग्घो वाला चमचमाती खरहेरा बाहरी। मेरे को तो पता ही था, एकदम सही सही बताऊंगी कहिके। हाँ हाँ, त ते कब गलत बोलथस, ते त हमेशा सही बोलथस, है नी? हाँ जी, सब ला सही जानथे भौजी हा। हाँ तो सही तो बोलती हूँ हर घाव, हैं? हाँ हाँ ठीक है, ठीक है। चलो अब तुंहर सही गलत के फैसला होगिस होही त आगे बढ़न। हाँ ठीक है, आगे प्रश्न पूछिए आप। लेकिन ए दारी के अच्छा वाला इनाम देना भाई, खरेरा बाहरी टाइप से मत देना है। हाँ ठीक है, ए दारी मस्त वाला इनाम दूहूँ। त रायपुरहीन, ए रहा तोर दूसरा प्रश्न तोर कंप्यूटर स्क्रीन में। एक ठन मस्त वाला चमचमाती हुई स्टील के बटकी बर। ए दद्दा, फिर से बेकार वाला इनाम दे रहे हो, हैं? का बेकार वाला इनाम देत रहे जकाड़ो? बने देत हे, हैं? ओ दिन तो कहत रहेस, भात पसाए बर बटकी नइ हे, बटकी लेबे कहिके। इही ला जीत ले ना, तहन बटकी ले ल नी लागे। उही म पसाबे तहन भात ला। हाँ ठीक है, ले पूछो। त रायपुरहीन, ए दारी के तोर प्रश्न में हे एक ठन गाना। गाना ला तोला सुनना हे, अउ ओकर बाद बताना हे कि आगे के लाइन का हरे तेला। त कंप्यूटर महाशय, गाना बजाया जाए। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? त रायपुरहीन, गाना ला सुन डरेस तेहा? हाँ, मैं सुन डारेंव। हाँ, ठीक है, फिर भी एदे कंप्यूटर स्क्रीन में लिखवात हे, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती, what you लागी? अउ ए रहा तोर ऑप्शन। ऑप्शन ए, जोड़ी कइसे कहंव तोला मोला प्यास लागत हे। ऑप्शन बी, जोड़ी कइसे कहंव तोला मोला घाम लागत हे। ऑप्शन सी, जोड़ी कइसे कहंव तोला मोला लाज लागत हे। या ऑप्शन डी, इनमें से कोई नहीं। त रायपुरहीन, ए रहा तोर प्रश्न अउ ए रहा तोर ऑप्शंस। एमे से तोला बताना है कि कौन से सही है। वाह, लेकिन मैं तो इस गाना को सुनीच नहीं हूँ, तो कैसे जानूंगी? वाह रे जकाड़ो नी तो, धारावाहिक ले फुर्सत मिलही तब तो सुनबे। हाँ भौजी, कइसे नी सुने हों कथस? ओ गाना छत्तीसगढ़ में भारी वायरल होवत हे। तभो ले गुड्डू, मैं नी सुनी हूँ। हाँ त नी सुने हस त बता आगे का करना है। बस अतकी धूर ले खेल के एक ठन खरेरा बाहरी भर ला जीत के घर जाबे कि ते अपन लाइफ लाइन ला यूज करके अपन सवाल के उत्तर देबे? वाह, बस इतने बस को जीत के क्यों जाऊंगी, हैं? मैं अपना लाइफ लाइन का यूज करके आगे घलो खेलूंगी, हैं? हाँ, लेकिन ध्यान रहे, अगर तोर उत्तर गलत होही, त ते खरेरा बाहरी जीते तहू ल हार जाबे। तोर बटकी के चक्कर में खरेरा बाहरी घलोक जात हे। हाँ ठीक है, ठीक है, मुझे पता है। हाँ ठीक है, ता बता कौन से लाइफ लाइन के उपयोग करबे? मैं अपने ऑडियंस पोल को यूज करना चाहूंगी। सब लोग अपना अपना उत्तर कमेंट बॉक्स में बताएं, फिर उसी से मैं सेलेक्ट करूंगी, हैं? त संगवारी हो, अगर आप जिताना चाहत हो रायपुरहीन ला एक मस्त चमचमाती हुई स्टील के बटकी, त अपन उत्तर बताओ कमेंट बॉक्स में झटकिन। हाँ संगवारी हो, अपना अपना उत्तर ना कमेंट बॉक्स में बताओ, और वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब घलोक कर देना, तहन मैं समझ जाऊंगी। हाँ संगवारी हो, लाइक, कमेंट, शेयर एंड सब्सक्राइब। और बहुत जल्दी मिलथन एक ठन नवा वीडियो के संग, तब तक के लिए जय जोहार।